गृह अउ जेल विभाग के समीक्षा बैठक म मुख्यमंत्री ह किहिन कि कानून व्यवस्था के मामला म कलेक्टर अउ एसपी रिहिन जिम्मेदार। गिरौदपुरी जइसन घटना दोबारा झन होवय, एखर विशेष ध्यान रखना हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज अपन निवास कार्यालय म गृह और जेल विभाग के कामकाज के नियमित समीक्षा करिन। ए बैठक म उप मुख्यमंत्री और गृह मंत्री विजय शर्मा घलो मौजूद रिहिन। एखर पहले मुख्यमंत्री ह लोक स्वास्थ्य यांत्रिकी विभाग के भी समीक्षा बैठक कर चुके रिहिन हे। आज के बैठक म मुख्य सचिव अमिताभ जैन, पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा, अपर मुख्य सचिव गृह विभाग मनोज कुमार पिंगुआ और मुख्यमंत्री के सचिव पी दयानंद, डॉक्टर बसवराजु, राहुल भगत समेत अलग-अलग विभाग के वरिष्ठ अधिकारी मन मौजूद रिहिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि प्रदेश में कानून व्यवस्था सबसे महत्वपूर्ण और प्राथमिकता के विषय हे, जेमे कलेक्टर और पुलिस अधीक्षक मन ला विशेष रूप से ध्यान देना हे। मुख्यमंत्री के खास तौर से कहना रिहिस हे कि गिरौदपुरी जैसन घटना दोबारा झन होए, एखर बर पुलिस अधीक्षक और कलेक्टर ला लगातार आंतरिक जानकारी, गुप्तचर सेवा के संपर्क में रह करके बचाव के उपाय करना पड़ही। उनकर कहना रिहिस हे कि प्रदेश में शांति बनाए रखना कलेक्टर और पुलिस अधीक्षक की जिम्मेदारी हे। छत्तीसगढ़ एक शांतिपूर्ण राज्य के रूप में पहचाने जाथे, एखर सेती गिरौदपुरी जैसे घटना दोबारा बिल्कुल नहीं होना चाहिए। बैठक में मुख्य सचिव अमिताभ जैन भी अपन डहर ले प्रशासनिक तैयारी और कामकाज के बारे में जानकारी दीन। उहें, पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा ह हर जिला में करे गे व्यवस्था के बारे में मुख्यमंत्री और गृह मंत्री ला जानकारी दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।